जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, फिर से आज हमन एक नया ब्लॉग के शुरुआत करत हन। अउ आज के जो ब्लॉग में हे, ओमा आप मन ला चुरमुंदरी चुरमाटी के वीडियो देखे बर मिलही, जेमा चुरमाटी म बहुत ही ज़्यादा डांस होहे, बहुत ही ज़्यादा मजा हे। अउ आप मन तो समझ सकथो शादी म कितना एंजॉय होथे तेला, है ना। तो चलो फिर आज के ब्लॉग ला स्टार्ट करथन अउ वीडियो म बने रहू। रसम होथे तो हमर दीदी ला ओकर बुआ मन ह तैयार करत हे अउ एक एक हाथ में गिनती के हिसाब से ओला चूड़ी पहिनाथे। तो दीदी ला चूड़ी पहिनाथे ओकर बुआ मन ह। ओकर बाद दीदी तैयार हो गए हे चुरमुंदरी के लिए। तो ये दीदी के बड़े वाले भाभी हरे ए ह, तो ए ह मोर जेठ जी हरे, जेला चुरमुंदरी के रसम के लिए निकालत हे। अउ ओ तरफ हमर दीदी हे, उहू ह चावल ला छीत के ए तरफ आवत हे, मतलब कि जहाँ पे चुरमुंदरी के रसम होही। त संगवारी हो, चुरमुंदरी के रसम ह काकर काकर कास्ट मन में होथे, ओला कमेंट करके जरूर बताहू, काबर कि हर अलग-अलग कास्ट वाले मन के सबके अलग-अलग अपन नियम होथे, धर्म होथे, है ना। ओकर कारण आप मन बिल्कुल कमेंट करके बताहू। तो अभी ये जो चावल वाले जो रसम होथे, पूरा हथेली भर करना रहिथे, अउ ओला ओकर मम्मी हो चाहे चाची हो, ये वाले रसम ला करथे। अउ जो गोद में बिठाए होही, उहा ओकर चाची, नहीं तो फिर मौसी, नहीं तो मामी होही, है ना। अउ एती एकर बड़े भाभी ह करत हे, मतलब कि मोर जेठ जी में जो हाथ भर चावल ला ओकर ऊपर, जेठ जी के ऊपर देवत जावत हे, है ना। तो ये वाले रसम बहुत ही ज़्यादा इंटरेस्टिंग रहिथे, बहुत ही ज़्यादा मज़ा भी आथे। तो चुरमुंदरी के रसम ह पूरा तरीका से कंप्लीट हो चुके हे। ये हरे मोर भाभी, अउ एकरो यूट्यूब चैनल हेवे, बता अपन चैनल के नाम। भाभी बताही। मतलब मोर चैनल के नाम हवे RSCG। हाँ, तो जल्दी से जाके सब्सक्राइब करो आप मन। हाँ, जो हमर भैया अउ दीदी दोनों कोई आगे शादी वाला भेष में देखो। अउ एती हेवे दीदी। आप मन ला एकर मन के मेहंदी देखावत हूँ, ठीक है। ये देखो भैया के मेहंदी, बहुत ही खूबसूरत डिजाइन होए हे अउ बहुत अच्छा रंग भी आए हे। अउ ये तरफ हे दीदी के मेहंदी। अभी दीदी नेंग करे तो तेकन हाथ थोड़ा लग गे चावल। दीदी के भी रंग बहुत गहरा हे, मस्त। अउ हमर दीदी देखो कितना खूबसूरत दिखत हे। अउ हमर भैया हीरो भी कम नहीं लगत हे। फैमिली से मिलात हूँ आप मन से। ये हरे मोर दीदी। हेलो। नांदगांव से। जय जोहार बोल दे हमर संगवारी मन ला। जय जोहार। अउ ये हरे हमर भाभी, बड़े भाभी, बड़े भाभी। हाय बोल देना। हाय। हाय। अच्छा, हाय। तो संगवारी हो, अभी चुरमाटी जाए के लिए तैयारी करत हे, तो सब कोई तैयार हो गए चुरमाटी जाए बर। चलो अपना दिखा, हमर दीदी लोटा पकड़ के तैयार हे चुरमाटी जाए बर। ए, नाचना है ना फुल? हाँ? फुल नाचना, डांस करना ना? हाँ, सबके सहयोग में हम भी डांस करेंगे ही। फुल डांस करूँ बोलत हे दीदी यार। तो अभी चुरमुंदरी रसम पूरा तरीका से कंप्लीट होए के बाद में अब जात हे चुरमाटी करे बर, काबर कि चुरमुंदरी रसम हो जाथे, ओकर बाद में ही चुरमाटी होए जाथे। तो बड़ी मम्मी अउ दीदी सब झन पूरा फैमिली जात हे चुरमाटी के लिए। फुल डांस करेगा बाबू। कैसे बाबू, डांस करना है ना? संगवारी हो, ये मोर मामी हरे, छोटे मामी। अउ ये हरे ओकर पोता। चलो फिर अब चुरमाटी में डांस करही बाबू, तेला देखा। चुरमाटी जाए के लिए फाइनली निकल चुके हन पूरा फैमिली। देखो ए तरफ पूरा लेडीज पक्ष मन हेवे, अउ पर्रा मन ला बोहे हे, हमर मम्मी हा बोहे अउ दीदी हा बोहे, अउ एक झन ह कलश ला पकड़े हेवे। तो बहुत ही ज़्यादा मजा आने वाला है चुरमाटी में, काबर कि जो डांस होथे ना, वो देखे में बहुत ही ज़्यादा मजा आथे। तो चलो फिर अपन वीडियो में बने रहो। तो नाचे नाचत कूदत अउ मस्त डांस करते हुए फाइनली पहुंच चुके हवय जे जगह चुरमाटी के रसम करे जाही। तो एला जहाँ पे भिलाई के हरे एहा, तो वहाँ पे जो रसम करे जाथे चुरमाटी वाले जो स्थान होथे वहाँ पे आ चुके हे, पहुँच चुके हवन, है ना। तो वहाँ पे सबसे पहले देखो जल से वहाँ पे लीपत हे, एला हमर बड़ी मम्मी और दीदी करत हेवे। तो मोर मम्मी के सग्गे वाले बहन हरे जो ये वाले नियम ला करत हे। अउ हवा भी चलत रहिस हे ओ दिन, तो दिया ह मत बुते, इसे करके मम्मी ह भी ओला देखो हवा के कारण हाथ में छेकत भी हे। अउ कुछ कुछ जो रसम के लिए, नियम के लिए जो कराया जाथे, मतलब लाया जाथे सामान वाला, वो सब चीज ला लाए हेवे पर्रा में। तो यहाँ पे जो हवे वो आटा हरे, जो आटा ला वहीं पे लीपत हे, है ना। अउ छेना भी लाए हे, कंडा बोलथे जेला की, तो ओमा भी हूम उम दिही। अउ एला तो पूरा जो आटा हेवे ओला वहाँ से पूरा लीप दिही। ओकर बाद में गोबर के अउ जो चावल के मुठिया जैसे बनाए रथे, जेमन छत्तीसगढ़िया हो ओमन तो जानते हो, तो ओमन ला पूरा वहाँ पे रख देथे। अउ गौरी गणराज जी ला भी ले जाया जाथे, तो ओला भी वहाँ पे रख देथे और दीपक जलाथे, है ना। तो वहाँ पे पूजा अर्चना करथे। देखो यहाँ पे दीपक भी जला डले हे बड़ी मम्मी हा, अब अगरबत्ती जलाही। तो ऐसे कर करके बहुत सारे जो नियम रथे जेमन ला हमन ला फॉलो करे बर लगथे। तो सब नियम ला एक दूसरे मन ला सब बतात जात हे, काबर कि एक मुँह से सबो नियम ला एक झन जाने करके बोलथे, तो वो चीज़ तो पॉसिबल नहीं हो पाए ना, है ना। तो हमर मम्मी हा कुछ चीज़ जानत हे ओला बड़ी मम्मी ले बताथे, जो चीज़ बड़ी मम्मी हा जानत हे ओला बड़ी मम्मी हा अपन से करत हे। तो इसे करके सब झन एक दूसरे ला अपन बतात जाथे अउ पूरा नियम मन ला अपन फॉलो करे जाथे। ए तरफ भी हमर दीदी हा सब नियम मन ला उहू अपन करत हे। अउ जो दाई हेवे वो हा जो सब्बल पकड़े हे ओकरे से ही चुरमाटी मन ला खनही, मतलब कि यहाँ पे मिट्टी ला कोड़ही। तो देखो हाथ लगा डले हे वहाँ पे, अउ बड़ी मम्मी हा हाथ दीस हे। अउ एक एक करके सब झन जो चुरमाटी वाले जो स्थान हेवे वहाँ पे जो नियम करे हे वहाँ पे पूजा करही, मतलब कि पाँव परही, आशीर्वाद लिही। तो आशीर्वाद ले डलिस हे सब झन हा। ओकर बाद में ऐसे पीछे मुँह करके ना नया साड़ी रथे, कोरवान साड़ी, जेमा माटी ला झोंकना रथे। तो अभी जो हाथ लगाही, सात झन हो चाहे पाँच झन हो, तो वो मिट्टी ला ओकर साड़ी मा डालही। तो ऐसे वो मिट्टी झोंके के रसम होथे चुरमाटी के। और चुरमाटी के रसम तो पूरा तरीका से संपूर्ण हो चुके हे। ओकर बाद दृश्य बहुत ही ज़्यादा सुंदर लगत रहिस हे। और यहाँ पे बिहारी मन ना छठ पूजा भी करथे यहाँ पे तालाब में। तो मैं सोचे हूँ कि ये दृश्य ला आप मन के लिए भी कैप्चर कर लूँ, ताकि ये बहुत ही ज़्यादा सुंदर लगत हे, हमर संगवारी मन ला भी देखा सकूँ करके। तो फाइनली चुरमाटी के रसम भी अब पूरा तरीका से संपूर्ण हो चुके हे। जे जे मन ला अब थोड़ा फोटो वोटो खिंचवाना हेवे, मतलब कि सब्बल धरे धरे ओमन सब फोटो वोटो खिंचवात हे। तो संगवारी हो, चुरमाटी के नेग तो हो गए, अब जावत हन घर। चुरमाटी रसम होए के बाद में अब जावत हे घर। तो फोटोग्राफर वाला भैया बोलिस कि एक साथ फैमिली फोटो हो जाए करके, यहाँ पे फैमिली फोटो होवत हे। अब घर जावत जावत होवत हे फुल डांस और मस्ती। तो चलो फिर अपन हमर ब्लॉग वीडियो में बने रहो, डांस के मजा लेवो। तो संगवारी हो, चुरमाटी वाले ब्लॉग वाले वीडियो हा बस अतने धुरिया तक रहिस हे। वीडियो पसंद आगे होही ते वीडियो ला जरूर लाइक, शेयर, कमेंट और मोर चैनल जरूर सब्सक्राइब कर लूहू। और हाँ संगवारी हो, एकर नेक्स्ट पार्ट में आप मन ला चुरमाटी के पूरा डांस वाले वीडियो देखे बर मिलही, त आप मन वीडियो ला जरूर देखू। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।